तक भगोगे और कहाँ छिपोगे? एक न एक दिन जरूर तुमको पकड़ के रहूंगा दाऊ जी। बहुत हो गए इस गांव में अत्याचार, एक न एक दिन मेरे हाथों में जरूर आओगे। अच्छा, यहाँ के कोटवार लोमन दास को बोला था कि मेरा ड्यूटी तुम्हारे क्षेत्र लगा है और हम पीने खाने वाले हवलदार हैं, हमारे लिए व्यवस्था रखना यार कोटवार। लेकिन ये कोटवार दिखाई नहीं दे रहा है। गया तो गया, कहाँ गया? कहाँ जाएगा? जरूर आएगा। हम चलते हैं थाने की ओर। ये कोटवार तो इधर भी नहीं आया। हम उसको बोले थे पीने में हमारे लिए गोवा का एक बाटल और चखना में एक देसी वाली मुर्गा लाएगा। कहाँ जाएगा? नहीं लाएगा, सुबह ले लेंगे हम। अच्छा, आज हमारे बड़े साहब भी आने वाले हैं और उसके आने से पहले उस दाऊ जी को पकड़ने के लिए प्लान बनाता हूँ। कितना क्राइम और कितना अत्याचार किया है, फाइल खोल के देख लेता हूँ। तब तक हम थोड़ा आराम करते हैं। सारे जहाँ से अच्छा हिंदुस्तां हमारा, हमारा, सारे जहाँ से अच्छा हिंदुस्तां हमारा, हमारा, सारे जहाँ से अच्छा। हम बुलबुलें हैं इसकी, हम बुलबुलें हैं इसकी, ऐ गुलिस्तां हमारा, हमारा, सारे जहाँ से अच्छा। हिंदुस्तां हमारा, हमारा, सारे जहाँ से अच्छा। चलो दोस्तों, आज मेरे माता जी ने मुझे पढ़ा लिखा करके पुलिस ऑफिसर बना दिया और अभी तक के इस बात का खबर मेरे माता जी को नहीं है। चलना चाहिए, मेरा पोस्टिंग हुआ है बालोद थाना क्षेत्र अंतर्गत, जाना चाहिए और जा करके ड्यूटी ज्वाइन करना चाहिए। ओ हवलदार। जी साहब। हवलदार, चलो। हाँ सर। चलते हैं थाने की ओर हवलदार। चलो सर। चलिए हवलदार। हिंदुस्तां हमारा, हमारा, सारे जहाँ से हिंदुस्तां हमारा, हमारा, सारे हवलदार। जी सर। लगता है हम थाना पहुंच गए हवलदार। हाँ सर, पहुंच गए सर। एक काम करते हैं हवलदार। जी। आप अंदर आवाज लगा करके देखो, अगर अंदर में कोई होगा तो जरूर आवाज देगा हवलदार। हाँ सर। अरे ओ हवलदार। कौन है बे? अच्छा, लगता आ गया कोटवार। अरे ओ, खाने का जो चखना लाया देसी वाले मुर्गा, उसको खिड़की के पास बांध देना, और पीने का जो लाया है उसको अलमारी में रख देना, हम आकर ले लेंगे। साहब। हाँ जी। ये साला लगता है हवलदार खाने पीने वाला लगता है। हमें कोटवार समझ रहा है। एक काम करना हवलदार, फिर से आवाज लगाना हवलदार। अरे ओ हवलदार। अरे ओ हवलदार बोलता है, आऊंगा बाहर। अरे कोटवार बेटा, जेल में डालूंगा, तेरे कितना सोडा लगाऊंगा, तेरा सुसु निकल जाएगा। साहब। हाँ जी। ये हमको ना सुसु निकल जाने वाली बात कर रहा है। मैं आवाज लगा करके देखता हूँ हवलदार। जी सर। शायद मेरा आवाज सुन ले। हाँ साहब। ओ हवलदार, अरे ओ हवलदार, अरे ओ हवलदार। नमस्ते साहब। नमस्ते, नमस्ते। क्यों रे हवलदार? हाँ साहब। ऐसी ड्यूटी करते हो? जी साहब। और जी बोलता है बेवकूफ। साहब। हवलदार। हाँ। अरे थाने के बाहर कौन आ रहा है, कौन जा रहा है, इसका ध्यान रखना चाहिए आपको। साहब, आप लोग बाहर में खड़े थे साहब, दिखाई नहीं दिए, धोखा हो गया साहब। ठीक है हवलदार, आइंदा से ये धोखा नहीं होना चाहिए हवलदार। नहीं होगा साहब। और हवलदार, हमें तो आप पहचानते ही होंगे। पहचानता हूँ ना साहब। हवलदार, हम कड़क ऑफिसर है हवलदार, और हमें सूचना मिला है इस थाना क्षेत्र अंतर्गत बहुत ज्यादा क्राइम बढ़ चुका है। किसी का जमीन हड़पना, किसी का हत्या करना और किसी का लूटपाट करना हवलदार। हवलदार। जी साहब। इन सब क्राइम के पीछे किसका हाथ है हवलदार? साहब। हाँ जी। इस क्राइम के पीछे ना साहब, उस दाऊ जी का हाथ है साहब। ओ, ये सब क्राइम के पीछे उस दाऊ जी का हाथ है? दाऊ जी का हाथ है साहब। इस बात का आपको खबर भी है हवलदार? हाँ। अब तो बैठे बैठे क्या कर रहे हो हवलदार? साहब। हाँ जी। मैं अकेला था साहब, मेरे हाथों से बच के भाग गया हरामखोर। ओ, आप अकेला था, इसी कारण बच करके भाग गए। भाग गया साहब। अरे, कब तक के कानून के हाथ से खेलता रहेगा वो? जी। और कब तक के कानून से बचता रहेगा? अभी वो दाऊ जी कहाँ मिलेगा हवलदार? साहब। हाँ जी। दाऊ जी फुलवारी की तरफ आने वाला है साहब। ओह, इससे अच्छा मौका नहीं मिलेगा हवलदार? नहीं मिलेगा। एक काम करते हवलदार, चलते हैं फुलवारी की ओर और वहीं धर दबोचेंगे उसे। चलिए। चलिए हवलदार। अरे दरोगा। हाँ दाऊ जी। अरे जब से मोर गंगा बहिनी मोर हवेली में आए हे। हाँ दाऊ जी। अपन पढ़ाई खतम करके, अरे अपन सली से मिले बर गे हे, अभी तक ना फुलवारी में ना तो मोर हवेली में आए हे यार। दाऊ जी। हाँ। आखिर हवेली में तो आही दाऊ जी। अरे आए बर तो हवेली में ही वो हा। हाँ दाऊ जी। एक काम कर रे, मोर बर एक कप चाय बना। चाय? चाय बना। चाय बनाए बर बनाहूँ दाऊ जी, फेर मोर गैस ह बंद हो गे। काकर गैस भाई? सिलेंडर के कथों दाऊ जी। पागल साले, मोर गैस बंद हो गे कथे। 2 दिन नहीं लागी, मरी जबे रे गधा। एक काम कर, होटल होही तो होटल से लेके आ रे। ठीक है दाऊ जी। रे होटल वाले भैया, चाय बना के रखना। साहब। हाँ जी। दाऊ जी फुलवारी में नहीं है साहब। फुलवारी की तरफ नहीं आए? हवेली में होगा साहब। कौन से हवेली है उसका? वो जो दिखाई दे रहा है वही हवेली है साहब। ओ, आज गरीबों की खून पसीने की कमाई से इतना बड़ा हवेली खड़ा कर चुका है। बहुत बड़ा साहब। अंदर में बैठ कर राज कर रहा होगा बेवकूफ। हाँ साहब। अरे कब तक के कानून के हाथ से बचता रहेगा? एक काम करते हैं हवलदार। हाँ साहब। हवेली को चारों ओर से घेर लेते हैं और वहीं जाकर के पकड़ लेंगे उसे। चलिए। दौड़ते हुए चलना रे हवलदार, दौड़ते हुए चलना रे हवलदार। हाथ ऊपर। अरे खड़े हो। पकड़ना रे। अरे कहाँ भाग के जाएगा बे? साहब बने उठान साहब, मोर नींबू चपका गे साहब। रुक ना साहब, मोर नींबू बने हे त नहीं हे। बने हे साहब। ए इंस्पेक्टर, अरे तोर थाना नो हे थाना, अरे दाऊ के हवेली हे। का सोच के आए हवे कि दाऊ के हवेली में जाहूं, मोला खाए बर कुछ दवा तो मिलही करके? अगर मोला पहिली पता होतिस ना तुमन आवत हव करके, कुत्ता ला दो ठा रोटी खिलाथों, ओला तुंहर बर रखे हंव रे। अबे चुप साले, ऊंची आवाज में बात मत करना। जानते नहीं हो किससे बात कर रहे हो? और कुत्ते को बिस्किट देने वाले बात करते हो। साले, हाथ में हथकड़ी, पांव में बेड़ी डालूंगा, कुत्ते की तरह घसीटते हुए ले जाऊंगा, और जो बिस्कुट कुत्ता नहीं खाता ना, उसे तुझे खिलाऊंगा बे। अरे काकर हिम्मत जो दाऊ ला हाथ के लगा सके? अरे दाऊ शेर नहीं, बब्बर शेर है, बब्बर शेर। अबे चुप, अपने आप को बब्बर शेर कहते हो, अपने आप को बब्बर शेर कहते हो, पहले अपने आप में झांक करके देखो दाऊ जी। अरे आप तो एक गरीब के घर में, जिस घर में कोई मर्द नहीं था, उस घर में जा करके एक अबला पे अत्याचार किया है और एक लड़की का हत्या किया है। अरे तू बब्बर शेर नहीं साले, नामर्द है, नामर्द। साले तुझे तो हाथ में चूड़ी पहन लेना चाहिए दाऊ जी, अपने आप को बब्बर शेर कहते हैं, मर्दानगी है साले तो हमसे टकरा करके देख, चकनाचूर हो जाएगा अभी। ते मोर संग टकराबे रे? अरे तोर उम्र का हे, कच्चा गली गिल्ली खेलने वाले लड़का। अरे पागल की तरह मत बोल। अरे बिच्छू के मंत्र जाए, सांप के बिल में हाथ डालत हस। ओ दाऊ जी, अभी कच्चे कले बोलते हो। अरे मेरे जैसे नौजवान अगर गांव-गांव में पैदा होते हैं और जा करके पुलिस फोर्स और बॉर्डर में खड़े होते हैं, तब ये दुनिया वाले चैन की नींद सो पाते हैं। साले मुझ जैसे आदमी से टकराएगा, साले चूर चूर हो जाएगा बे। अरे ओ हवलदार, लगा साले के हाथ में हथकड़ी, पांव में बेड़ी रे। जी साहब। अरे काकर हिम्मत जो मोला हाथ के लगा सके? अबे हमर हिम्मत। दो पैसा के ड्यूटी करने वाला हवलदार, ते मोला हाथ के लगाबे रे पागल? त तोला नहीं लगाहूं, त का मोर सियान दाई लगाहूं? दो पैसा का हवलदार बोलता है, दो पैसा का हवलदार नहीं हूं, जानते हो? मेरा तनख्वाह है 30,000, और 30,000 में अगर 300 दारू पिया ना आज, तेरे जेल में इतना सोटूंगा बेटा, तेरा मोटापा अंदर हो जाएगा। दो पैसे का ड्यूटी करने वाला बोलता। चल रहा हाथ आगे। अरे शासन तोला जितना पैसा नहीं दे रे, ओकर से ज्यादा मोर कुत्ता बिस्किट खाथों, बिस्किट। अरे दाऊ जी, हम तो तोला थाना ले जात हन, तोर कुकुर साले लांघन मरही। अउ ए डाहन आही ना तोर कुकुर हा, तो ओकर पूछी ल काट दूं। ताने गांव के मन का कही जानथस? वो दे, दाऊ जी घर के बंडू कुकुर आथे कही। साहब, लगा दे हथकड़ी साहब। लग गए हथकड़ी हवलदार। जी साहब। अपने आप को बब्बर शेर बोलने वाला। बब्बर शेर। साले लोमड़ी की भांति खड़े हरे। एक काम करना हवलदार। जी। इसको भी हथकड़ी लगा रे, ये भी क्राइम में शामिल था साला। ये दरोगा को? इसको भी हथकड़ी लगा रे। ओ my God, कौन सा तेल लगाता है यार? एमे कथो साहब? हाँ। एमे असोड़िया तेल ला लगाथो साहब। हसोड़िया का तेल? हाँ साहब। और इसका कटिंग वटिंग कौन करता है यार? एकर कटिंग ला कथो साहब? हाँ। एला मैं खुदे काटथो साहब। किससे? हंसिया ले। कब से इसका साथ दे रहा है? दीपावली से चालू करे हंव साहब। दीपावली से? हाँ साहब। तेरे को डर वर नहीं लगा? नहीं लगे साहब। साला, नहीं लगा। चल बे, मैं खुसेर। डर लगथे साहब। उसके साथ देते क्राइम में डर नहीं लगा, अभी डर लग रहा। चल सीधा डाल। साहब, इसको भी लगा दिया साहब। लग गए हथकड़ी हवलदार। बांध दिया हूं मैं इसको। एक काम करना हवलदार। हाँ। इन दोनों का अच्छे तरह से बयान लेना, कहाँ कहाँ लूटपाट किया है, कहाँ कहाँ चोरी किया और किस किस का हत्या किया है। अगर सही ढंग से नहीं बताएगा ना हवलदार, हाँ। मार मार के सच्चाई उगलवाना रे हवलदार। अभी दूध का दूध और पानी का पानी हो जाएगा साहब। मगर सच्चाई उगलवा के रहना रे हवलदार। जी, जिस तरह कपड़े का धुलाई होता है ना, उसी तरह इसका भी धुलाई करूंगा। वॉशिंग पाउडर निरमा। इसका नाम क्या है जानते हो? सुधार सिंह। साहब। हाँ। ओकर काबर सुधार सिंह नाम रखे हो साहब? तो क्या नाम रखते रे? ओकर भुड़कुड़ सिंह रखना रहिसे। अरे ओ दरोगा। हाँ साहब। हम तुमसे बयान लेंगे, उस बयान का सही सही जवाब देना, और सही सही जवाब दोगे, हम तुमको सरकारी गवाह बनाएंगे। तहान मोला छोड़ दुहू साहब? छोड़ देंगे दरोगा। 5000 को 50,000 किसने बनाया? मैं नहीं जानों साहब। नहीं जानते? नहीं जानों साहब। जानथों साहब, जानथों साहब, जानथों। जानथस ता? ओ 5000 ला 50,000 मैं बना रहे हंव साहब। 5000 को 50,000 तूने बनाया है? हाँ साहब। मतलब उसमें जीरो लगाया था? हाँ साहब, ओमे एक ठन जीरो लगा दे रहे हंव साहब। तू तो बहुत होशियार है दरोगा। नहीं साहब, मैं गधा हूँ। और मेरा दूसरा बयान यह है दरोगा, राधिका का खून किसने किया है? राधिका के खून ला कथो साहब? हाँ। ए हमर दाऊ जी करे हे साहब। साले सबला तुला करे पागल। कतिक मार परत हे तेला मैं जानहूँ। ई करे हे साहब। ओ साहब, मोर लगत हे। वाह रे दोगला। दाऊ जी, हाथ में हथकड़ी, पाँव में बेड़ी, फिर भी तुम्हारा घमंड नहीं गया दाऊ जी। अरे हाथ में हथकड़ी, पाँव में बेड़ी रहतिस तो मोर आंखी के सामने तुम दोनों झन के लाश मिलतिस, लाश। दाऊ जी, लाश यहाँ किसका बिछता है दाऊ जी? अभी देखता हूँ दाऊ जी, दाऊ जी। हवलदार, तोर हाथ वही रोक ले, वरना तोर भुजा उखाड़ के फेंक दूं मैं। यहाँ मोर भुजा उखाड़ के फेंकबे? तोर अतिक हिम्मत रे बेटा, तोला त अभी देखत रहा। बहुत दिन हो गए हमारे यहाँ, तोला नेटथों पेटला। अरे ओ हवलदार। हाँ। ये क्या कर रहे हो हवलदार? एला अभी नेटाथों साहब। इसको मारोगे, क्या मिलेगा आपको? और प्रमोशन होही। प्रमोशन नहीं होगा बेवकूफ। हाँ। डिमोशन हो जाएगा। ओ। इसको तो मैं उसी दिन मार देता हवलदार, जिस दिन इसने मेरे बहन राधिका का हत्या किया था। हाँ। मगर इस वर्दी के पीछे हम भी मजबूर हैं हवलदार। जी साहब। इसको ले जाओ, इसको सजा देना कानून के हाथ में है। हाँ साहब। ले जाओ और अंदर कर दो हवलदार। जी। ओ, चलो। साहब। हाँ। मोला रिपोर्ट लिखाना हे साहब। रिपोर्ट लिखाना है? हाँ साहब। बोलो। मोर राधिका बेटी के खून होगे साहब। वो तो अभी दरोगा ने बताया है। वोला कोई नहीं। हाँ। दाऊ जी ह करे हे साहब। वो भी बात उगला है। लेकिन एक ठा बात अउ हे साहब। क्या बात? दाऊ के बहन गंगा हमर घर आ गे हे साहब। दाऊ के बहन गंगा तुम्हारे घर आ गई है? हाँ साहब। ये कैसा लफड़ा है यार? हम तो दाऊ पकड़ के थाने ले जा रहा है और दाऊ की बहन इसके घर आ गई है। लड़की है घर में? हाँ साहब। बाहर लेके आओ। बेटी गंगा, ए ले साहब। अरे ओ लड़की। हाँ साहब। कब से इसके घर आई है? साहब। हाँ। मैं एक लड़का से प्यार करथों साहब। प्यार, मोहब्बत, इश्क, मया दे दे, मया ले ले। अरे लड़की, प्यार का बुखार और नशा चढ़ी ना, जेल में डालूंगा, सब उतर जाएगी। तुम्हारा उम्र कितना है? 18 साल साहब। और लड़के का कितना होना चाहिए? 21 साल साहब। तभे खुश रहे हस ना वो। माँ, पाँव परत हँव माँ। खुशी रहा बेटा, खुशी रहा गा। ते मोला नी पहचानत रहेस माँ। ते कइसे गोठियाथस बेटा? हाँ माँ। ए महतारी भला अपन करेजा के टुकड़ा ला कइसे भुला जही गा? लेकिन ते पुलिस के वर्दी ला पहिनेस ना बेटा, तेकर सेती मैं बात नइ करत रेहेंव रे मोर लइका। हाँ माँ, आज तोर एक एक रुपया कमाई से आज तोर आकाश बेटा अपन मंजिल ला पा डरिस माँ, अउ तुँहर सपना ला पूरा कर डरिस माँ। माँ, आज तोर आशीर्वाद अइसे रहिस माँ, ते अब आज मैं अपन मंजिल ला पा डरेंव माँ। वाह बेटा। हाँ माँ। आज जे सपना के बारे में नइ सोचे रेहेंव, ते सपना ला साकार कर दिस बेटा। हाँ माँ। आकाश, अरे तोर असन लइका ला ये महतारी सात जनम अपन कोख मा मांग लेतेंव रे मोर लइका। आकाश, हाँ माँ। दाई ददा तो अपन जनम ला दे देथे बेटा, लेकिन करम ला करे बर तो तोला रिहिस ना रे लइका। हाँ माँ। आज पढ़ लिख के आज पुलिस विभाग में नौकरी करत हस बेटा। ए महतारी के ते सीना ला चाकर कर दिस आकाश। हाँ माँ। ए दुनिया के काकरो नजर झन लगे बेटा। ए आँखी के काजल ला लगा देथों रे मोर लइका। वाह माँ। माँ। हाँ बेटा। फेर एक ठन बात अउ हे माँ। का बात हे गा? जेन बात ला गंगा बोलत रहिस ना माँ, वो सही बात हरे माँ। ए का कहत हस बेटा? हाँ माँ। ते तो जानतेच हस कि गंगा कतेक अमीर घर के बेटी हे बेटा। ये अमीरी गरीबी में तालमेल नइ हो सके रे मोर लइका। जइसे गंगा ला लाय हस ना, वइसे ते गंगा ला वापस छोड़ के आ जा बेटा। वाह माँ, तोर कहना एकदम सही बात हे माँ। आज अमीरी अउ गरीबी में तालमेल तो नइ हो सके माँ, मगर गंगा मोर से बहुत ज्यादा मया करथे माँ, अउ महूँ गंगा से मया करथों माँ। आज गंगा मोर से वादा करे माँ, जोन भी स्थिति में रबे आकाश, मैं तोर संग रहे बर तैयार हूँ करके माँ। अइसे ना? अउ आज ओकर घर में कोई नइ हे माँ, ओकर भाई ला आज जेल ले जाए जात हे, तो एक बार गंगा ला अपना ले माँ। सुनत हस बेटा? हाँ माँ। त मैं अकेला फैसला नइ कर सकूँ रे मोर लइका। एक बार तोर बाबूजी ला आवाज मार के देख ले बेटा, एक हफ्ता होगे घर में नइ आहे गा। ठीक हे माँ, मैं बाबूजी ला बुला लेथों माँ। बाबूजी, बाबूजी, बाबूजी। पिया दे, पिया दे, पिया दे। पिया दे, पिया दे, पिया दे। पौवा पिया दे, अजी पिया दे, पौवा पिया दे, अजी पिया दे, बदल के घर लगा दे। पिया दे, पिया दे, पिया दे। अबे, कौन मेरे घर में आके हल्ला करता है बेवकूफ? अरे हम हैं हवलदार पुलिस वाले। ओ दुनिया वाले रहो। कितना दारू पिया है? एक बोतल पिया हूँ। और हमारे लिए कुछ है? अरे क्या खाओगे? हम बधिया खाते हैं यार। अरे बधिया मत खाओ जी। तो क्या खिलाएगा? साले तुम भैंसा खाओ बे, भैंसा। भैंसे को कौन खाता है हरामखोर? ए चुप। सामने आऊंगा, नशा उतर जाएगा। अरे सामने आओगे साले, उठा पटक दूंगा। मुझे उठा के पटकेगा? ए, ज्यादा चिल्लाने की कोशिश मत करना, समझ गए ना? नहीं क्या करेगा? नहीं तो साले धनिया बो के रख दूंगा। सामने आऊंगा, धनिया बोएगा? तो क्या मेथी डालूंगा? मेथी भी डालेगा? हाँ। तो टुल्लू पंप में पानी डला गे, धनिया बोआ गे, बेचो भी आज मड़ई में। हरामखोर। नमस्ते साहब। नमस्ते। दो सोटा पड़ा, उतर गया नशा। अरे ओ बैसाखो, तुम्हारे घर क्या हुआ है और क्या घटना घटा है, जानते हो? बैसाखो, तुम्हारे घर में ना घटना घटा है बैसाखो। अगर तुम नशे में धुत नहीं रहते और जुआ सट्टा नहीं खेलते ना बैसाखो, तब तेरे को मालूम होता क्या घटना घटा है। तुम्हारे बेटी राधिका का खून और हत्या हो गया बैसाखो, और उसका जिम्मेदार तुम हो बैसाखो, तुम हो। नशे में धुत नहीं रहते, जुआ सट्टा नहीं खेलते, जमीन जायदाद को बेचकर उस पैसा का दारू ना पीता ना बैसाखो, आज तुम्हारा बेटी राधिका जिंदा होता बैसाखो, जिंदा होता। वो तो शुक्र मना बैसाखो, जो तुम्हारे बीवी ने समझदारी से रोजी मजदूरी और पैसे उधार में लेकर अपने बेटे को पढ़ाया लिखाया है बैसाखो, और हमारे पुलिस विभाग में नौकरी लगवाया है बैसाखो। और तेरे चक्कर में रहता ना बैसाखू, ऐसी बाटली धर के अभी घूम रहा होता। तो का चुंदी ल हटक बे? साला उतर के बात करता है हरामखोर। सुधर जा, वक्त है अभी। सही बात ला कहत हो साहब। आज नशा में धुत होके दे ददा हो, मोर खेत बेचा गे, खार बेचा गे, गहना बेचा गे, जेवर बेचा गे, यहाँ तक के झोपड़ी गिरवी में रखा गे दाई ददा हो। अगर काश मैं बने रहितेंव ना, अरे कोन माई के लाल पैदा होतेस जो मोर घर में जाके मोर बेटी के खून ला करतिस। अउ सबसे गुनेगार तो साहब, हाँ। मैं मंटोरा बाई हों साहब। वो तो तुम हो बैसाखो। मंटोरा बाई। का होगे जी? आज तो मैं तोर से तोर नजर से नजर मिलाए के काबिल में नहीं हों मंटोरा बाई। ए का कहत हस आकाश के बाबू? हाँ, आकाश के माँ। मैं तोला पूछथों आकाश के बाबू, जैसे भी चलत रहिस हमर टूटी फूटी हमर जिनगी चलत रहिस आकाश के बाबू, जब से ये दारू के शीशी ला ला हो आकाश के बाबू, ये दारू के शीशी तो मोर सौतन के बराबर होगे आकाश के बाबू। लेकिन नशा के सुध में अत्ता सुध ला गंवा गे रहिस आकाश के बाबू, कि ते ये हियाव नहीं करेस आकाश के बाबू कि लइका का खात हे, का पीत हे, एक बार ते हियाव ला नहीं करेस आकाश के बाबू कि महतारी का खवाथे, का पियाथे आकाश के बाबू। का इला बाप कथे आकाश के बाबू? अरे तोर असन बाप ला तो चुल्लू भर पानी में डूब के मर जाना चाहिए आकाश के बाबू। अरे महतारी से बढ़ के बाप कथे आकाश के बाबू। अरे लोग लइका के सर के हाथ तो बाबूजी के रथे कथे। अरे ते लइका ले से का शिक्षा देस आकाश के बाबू? अगर मैं तोर भरोसा छोड़ देतेंव आकाश के बाबू, आज ते मंदहा, ते मंदहा, आज मोर लइका ल घला ते मंद में लगा छोड़ देतेस आकाश के बाबू। अरे मोर फूल जैसे मोर बेटी, आज मोर फूल जैसे बेटी ला ते जिंदा लाश में बदल देस आकाश के बाबू। अरे मैं तोला कतका समझाओं रे मोर आदमी, कतना बोलों, कतना समझाओं। अगर एक दिन देखबे आकाश के बाबू, ए समझा समझा देखबे, मैं माटी में एक दिन खुसर के माटी हो जाहूं आकाश के बाबू। आकाश के माँ, अरे संसार में नारी होना तो तोर जैसे आकाश के माँ। आज मार मर्दन ला खाके, ये दुख अउ सुख ला सहि के, आज वो बेटा ला मंजिल तक के पहुंचा आकाश के माँ। आज रुपया रुपया बर मोहताज हो गए, दाना दाना बर तरस गए, बाकी ये घर ला छोड़ के नहीं निकले आकाश के माँ। आज संसार ला साबित कर दे, दिखा दे आकाश के माँ कि संसार में नारी होना तो तोर जैसे। आज जेन आँखी ह मोर पीछू डहर रिहिस आकाश के माँ, ओला सामने ला के दिखा दे। जेन हालत में फंसे रहेंव, आज ते उबार ले आकाश के माँ। आज जतने भी तोर तारीफ करों आकाश के माँ, वतना कमजोर हूँ माँ, कमजोर हूँ, कमजोर हूँ आकाश के माँ। आज ले महूँ कसम खाथों कि आज ले मंद मउहा जुआ सट्टा खेलना सब बंद करथों। अउ ए मंद के शीशी ला भुइयां मड़ा देथों आकाश के माँ। आज मोर आँखी डहर ले आंसू झरे बर लगत हे आकाश के माँ। बोले छत्तीसगढ़ महतारी की। लेकिन एक ठा बात उही आकाश के बाबू, आज हमर आकाश बेटा हा दाऊ के बहन गंगा ला घर में धर के ला डरे हे आकाश के बाबू। पर बोलना का चाहत हस आकाश के माँ? मैं सोचे हों, ये लोग लइका ला जुग जोड़ी में बांध देतेन, वइसे कहिके सोचे हों आकाश के बाबू। पर विचार अइसे रखे हस आकाश के माँ। हाँ आकाश के बाबू। तो तोर सोच ऊपर महूँ सहमत हों आकाश के माँ। अइसे ना बेटा आकाश, ए बेटी गंगा, सुनत हस बेटा, तोर दाई ददा करा अइसे कुछ चीज नइ हे बेटा, जे तुमन ला दे सकों रे मोर लइका, सिवाय ये हाथ अउ गोड़ के अइसे चीज नइ हे आकाश, जे तुमन ला दे सकों गा। ओ माँ सरस्वती जी के सामने जाके जयमाला शादी कर ले बेटा, तोर बाबूजी सन आशीर्वाद ला दे देबो रे मोर लइका। खुश रह। खुश रह गंगा, अउ गुड्डू गुड्डू देबे नोनी। अउ लड़के ही तेला का घुरुवा में फेंक देबे? बने त कहा साहब। क्या बने बोल रहा हरामखोर, गुड्डू गुड्डू दे, तेरे कहने से हो जाएगा? गुड्डू दिही तहन हमन नाचा लउका रही कहा। थाना ले जाऊंगा तेरे को अभी। साहब। हाँ जी। इन लोग को थाने ले जाता हूँ साहब। ले जाओ हवलदार। लेकिन दाऊ जी को पुरानी बात याद दिला देता हूँ साहब। दिला दो हवलदार। दाऊ जी, आप मेरे को पहचानते हो दाऊ जी? नहीं पहचानों। कहाँ से पहचानोगे दाऊ जी? आप तो बस लूटपाट, हत्या करना और धन जमा करना और तो और लाचार महिलाओं का शोषण करना, यही ले पहचानथा दाऊ जी। दाऊ जी, मैं वो हरों दाऊ जी, जो आपके पास मंत्री के नौकरी करत रहेंव दाऊ जी। मंत्री के काम? हाँ दाऊ जी। त ते मनीष हरस? हाँ दाऊ जी। दाऊ जी, ओ दिन याद कर जाओ दाऊ जी, जे दिन आपके सामने गिड़गिड़ा आप ला मनाओं के गरीब परिवार, अउ ए महतारी ऊपर अत्याचार झन कर दाऊ जी, छोड़ दे करके दाऊ जी। पर तोला तो घमंड रहिसे पैसा के दाऊ जी। देख, उही पैसा के नतीजा हे दाऊ जी, तोला कहाँ मुँहा कहाँ खड़े करे तेला देख दाऊ जी। दाऊ जी, अगर ओ दिन मोर बात मान लेते ना दाऊ जी, त आज ये दिन तोला देखे ला नहीं मिलतिस दाऊ जी। ना हाथ में हथकड़ी लगतिस, ना पाँव में बेड़ी दाऊ जी। वास्तविक में हवलदार, अगर ओ दिन तोर बात ल मानतेंव त आज ये दिन मोला देखे ला नहीं पड़तिस हवलदार। नहीं पड़तिस दाऊ जी। आज हाथ में हथकड़ी, पाँव में बेड़ी लगा के मोला जेल ले जात हो, लेकिन गरीब परिवार के लूटे हुए धन दौलत, अरे मोला छोड़ाए बर 1 रुपया काम में नहीं आते हवलदार। नहीं आ दाऊ जी। आज मोर एकलौती गंगा बहन, जेकर शादी बड़े धूमधाम से करना चाहत रहेंव, मोर आंखी के सामने मोर बहनी के शादी हो गे हवलदार। अरे उंचो 1 रुपया काम में नहीं आइस। नहीं आय दाऊ जी। अरे वो पैसा का काम के जो समय में ना आ सके काम, लेकिन सबले बड़े गुनहगार ये माँ के हवलदार। हाँ दाऊ जी। जेकर आंखी के सामने एकर बेटी के मैं कत्ल कर देंव। कत्ल किया था दाऊ जी। माँ, मोर असन पापी अभागा ला माफ कर दे माँ, माफ कर दे माँ, माफ कर दे माँ। वाह दाऊ जी, आज तोर हाथ में हथकड़ी अउ पाँव में बेड़ी लगिस, त ये महतारी करा ते झुकत हस। दाऊ जी, ओ दिन ला याद कर दाऊ जी, ओ दिन ला याद कर। मैं मोर बेटी के कत्ता भीख मांगेंव दाऊ जी कि मोर बेटी ला छोड़ दे दाऊ जी करके। तब ते का केहेस, जितना तोर आँख से आंसू नइ बहय वत्ता मैं खून बहाहूँ कहत रहेस ना। कहूँ मैं कहि देंव दाऊ जी, मोला खून के बदला खून अउ जान के बदला जान चाहिए, तब तैं का करबे दाऊ जी? आज तोर हाथ में हथकड़ी अउ पाँव में बेड़ी लगे, आज तोला जेल ले जाथे, त आज ये माँ करा ते झुकत हस। नहीं माँ, जाने अनजाने मोर से बहुत बड़े पाप हो गे माँ। मोर गलती तो माफी के काबिल नहीं, लेकिन तोला भीख मांगत हों माँ, मोला माफ कर दे। वाह दाऊ जी, आज मोर फूल जइसे बेटी ला जिंदा लाश में बदल देस दाऊ जी, अब ते मोला माफी मांगथस। अरे सबसे बड़ी बात हे दाऊ जी, आज तोरे अहंकार चकनाचूर हो गे दाऊ जी। तोला तो भारी घमंड हे, तोर धन, तोर दौलत, तोर महल अटारी, ऐश आराम के। आज देख दाऊ जी, आज देख, वक्त काकरो पास नइ रहय दाऊ जी। जब एक वक्त आथे ना, देख ले दाऊ जी, ओ वक्त तोर रिहिसे दाऊ जी, आज ओ वक्त मोर हो गे दाऊ जी। आज देख दाऊ जी, ए वक्त तोला कहाँ लाके थुका दिस दाऊ जी। दाऊ जी, आज मैं बेटी कहँव चाहे बहू कहँव दाऊ जी, आज मोला बहू के रूप में मोला बेटी फिर से वापिस मिल गे दाऊ जी। आज ते मोला माँ, माँ कहत हस दाऊ जी, लेकिन ए माँ के शब्द ल व्यर्थ जान नइ दों दाऊ जी। ए चार समाज ला माफी मांग ले दाऊ जी, ए चार समाज माफ कर दिस ना, ते मोरो डहर ले माफी हे दाऊ जी। वाह माँ, आज मोला पता चल गे माँ कि माँ के प्यार का होथे, माँ के ममता के गहराई का होथे माँ। आज मैं सीना ठोक के एक बात जरूर बोल सकथों माँ। का बात हे दाऊ जी? अरे बात जो मैं कहत हों, वो फसाना नहीं हकीकत हे। अरे बात जो मैं कहत हों, वो फसाना नहीं हकीकत हे। माँ तवायफ हो या भिखारन, माँ के कदमों में जन्नत हे, जन्नत हे, जन्नत हे। हवलदार साहब। हाँ दाऊ जी। चाहे मोला जेल ले जाव, चाहे फांसी पर भी चढ़ा दो, वो सजा मोला मंजूर हे हवलदार साहब। वो तो कानूनी सजा बताएगा दाऊ जी। लेकिन मोर जिंदगी रही तो आज मैं कसम खात हों हवलदार, अगर मोर जिंदगी रही तो जीहूँ देश बर अउ मरहूँ घला ही देश बर। प्रेम से बोलो भारत माता की जय। बाबूजी। हाँ बेटा। बाबूजी, आज आप ये मत सोचहू बाबूजी कि मोर बेटा पुलिस में हे तो मोला कोई प्रकार के सजा नहीं होही करके बाबूजी। हाँ बेटा। बाबूजी, आज आप दारू मंद मउहा पीना छोड़ देव बाबूजी। मैं छोड़ देंव बेटा। काबर कि इही दारू मंद मउहा के कारण आज ये पूरा छत्तीसगढ़ बर्बाद हो गे हे बाबूजी। हाँ बेटा। आज काश आप दारू मंद मउहा नहीं पियत रहते तो हमर फूल जैसे बहिनी हमर पास में रहतिस बाबूजी। आज आप अपन सोच ल बदल के देखो बाबूजी, आज अगर आप अपन सोच ल बदलहू तो काली चल के आपके भविष्य शायद उज्जवल हो जाही बाबूजी। बदल देंव बेटा। काली चल के हमर भविष्य सुधर सकथे बाबूजी। आज काश मैं आपके जैसे अगर दारू पियत रहतेंव तो आज मोर महतारी के आंसू के कीमत ल नी चुका पातेंव बाबूजी। हाँ बेटा। अउ मोर फूल जैसे बहिनी के किए हुए वादा ल पूरा नी कर पातेंव बाबूजी। हाँ बेटा। हमला अपन आप ला बदले के जरूरत हे बाबूजी। ओकरे सेती कहे गे हे बाबूजी कि सोच बदलो तो सितारे बदल जाएंगे, अजी कि सोच बदलो तो सितारे बदल जाएंगे और नजर बदलो तो नजारे बदल जाएंगे। अरे कश्तियां क्यों बदलते हो यारो, दिशा बदलो तो मंजिल को पाओगे, मंजिल को पाओगे, मंजिल को पाओगे। बोल भारत माता की जय, बोल छत्तीसगढ़ महतारी की जय। बइरी बइरी मन मितान होगे जी। बइरी बइरी मन मितान होगे।